सोची सोची बारी से ले हमरो नजरिया बाबूजी के बिना सोना भइल बा अंतरिया बाबूजी के बिना सोना भइल बा अंतरिया सोची सोची बारी से ले हमरो नजरिया बाबूजी के बिना सोना भइल बा अंतरिया बाबूजी के बिना सोना भइल बा अंतरिया गौआ जवार जुटल गोतिया पड़ोसवा बाबूजी के बिना मनवा कहे दो भी हो सवा बाबूजी के बिना मनवा काहे दो भी हो सवा बाबूजी के बिना मनवा काहे दो भी हो सवा गौआ जवार जुटल हो गौआ जवार जुटल गोतिया पड़ोसवा बाबूजी के बिना मनवा कहे दो भी हो सवा बाबूजी के बिना मनवा काहे दो भी हो सवा बाबूजी के बिना मनवा काहे दो भी हो सवा सपना हो गईले उता सपना हो गईले उता सौसे उमिरिया बाबूजी के बिना सोना भइल बा अंतरिया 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 चाचा जी के आशीर्वाद हजारों हजार रुपया के मिलन बार बार प्रणाम करो पद प्रतिष्ठा बन रहो यह माई से प्रार्थना करो। एक लाइन और यह परिवार के सुपुत्र लोग कहत हुई कैसन लिखल या गइबा विधि के विधानवा काहे ना निकलल पहिले हमरे परानवा हमारे काहे न निकल हमारे कैसन लिखल या गइबा विधि के विधानवा काहे ना निकलल पहिले हमरे परानवा काहे न निकल पहिले हमारे स्वर्गीय हीरा राय जी के समधी जी हादी शत्रुघ्न राय जी रहीमपुर से आशीर्वाद देने सोचला दर्द होता सोचला दर्द होता सोचला दर्द होता दिल के भीतरिया बाबूजी के बिना सोना भइल बा अंतरिया सोची सोची बारी से ले हमरो नजरिया
सोची बड़ी से ले हमरो नजरिया बाबूजी के बिना सुना भइल बायरिया बाबूजी के बिना सुना भइल बायरिया ए बाबूजी के बिना सुना भइल बायरिया बाबूजी के बिना सुना भइल बायरिया। मंगल राय जी के भतीजा रहीमपुर मुखिया जी के भतीजा बानी। हाँ जी भैया के आशीर्वाद मिलल। वाह सोची सोची बड़ी से ले सोची सोची बड़ी से ले हमरो नजरिया बाबूजी के बिना सुना भइल बायरिया बाबूजी के बिना सुना भइल बायरिया ए बाबूजी के बिना सुना भइल बायरिया बाबूजी के बिना सुना भइल